नमस्कार, में तुं'दा भ्राऽ मास्टर कालू राम। डोगरी दे सुविधा डोगरी यूट्यूब चैनल च तुं'दा सारें दा सुआगत करना ऐ। एह् तुं'दा अपना चैनल ऐ ते इस चैनल दे माध्यम कन्नै अस अपनी भुल्ली बिसरी दी जुबान डोगरी गी चेतै करगे ते बड़े हारे बोल डोगरी दे सिक्खने ते बोलने दा प्रयास करगे। अज्ज दी इस वीडियो च मित्रो, में डोगरी दे 50 बोल लेइयै तुं'दे कन्नै इस वीडियो दे माध्यम कन्नै शेयर करने दा मन बना दा ऐ। बड़े हारे लोक अज्ज बी इ'नें बोलें गी बोलदे चालदे न, पर उं'दी इस बोल चाल गी कोई बी ध्यान नेईं दिंदा। में इस वीडियो दे राहें अपने डोगरें भ्राएं गी चाह्न्नां कि ओह् सारे जने डोगरी सिक्खन ते बोलन, चाहे ओह् किसे बी धर्म दे न जां जित्थै बी रौंह्दे न, अपनी मां बोली डोगरी गी बोलन ते उं'दे बोल चाल कन्नै ओह् अपने बचार सांझे करन। आओ, अपनी मां बोली डोगरी गी बोलचै ते सिखचै। में अज्ज 50 बोल डोगरी दे लेइयै तुसेंगी अज्ज सनाने दा प्रयास कीते दा ऐ। ते आओ, सुनो एह् 50 बोल ते फ्ही इ'नें रोज बोलने दा ढब पाओ। कुछ बोल ओह् इ'यां न जि'यां में तुसेंगी सनाने दा प्रयास कीते दा ऐ। अज्ज दे 50 बोल इस चाल्ली न: इ'यां, सींदी, द्राड़ी, न्योड़ा, गोजा, तंबी, भुंबना, त्रिंब, मुसारा, चब्बा, ददेड़, उंजल, बिलंग। मित्रो, एह् शब्द जां एह् बोल ओह् न जेह्ड़े साढ़े बजुर्ग रोज, मतलब बोलदे हे ते कन्नै उं'दी जेह्ड़ी रोज कम्म काज करने दी रीति होंदी ही, उस अपनी रीतियै च इ'नें शब्दें दा प्रयोग करदे हे। इस चाल्ली दे केई बोल जेह्ड़े न ओह् बोलदे हे ते मिट्ठा जेह्ड़ा पन लगदा हा कि किन्नी प्यारी ते सुरीली जबान ऐ। होर कुछ बोल डोगरी दे में तुसेंगी सनाना चाह्गा, जि'यां रुआखना, निग्गोसार, आंद, चलैन, खल्लड़ू, भुञ, छोकरा, नीठा, नुहार ते नुगटू। एह् शब्द अज्ज साढ़े समाज च ते साढ़ी जबान चा भुल्ली गेदे न। इ'नेंगी चेतै करदे होई असें अपनी जबान डोगरी गी बापस लेआना ऐ ते कोशश करनी ऐ इ'नें सुरीलें ते मिट्ठे मिट्ठे शब्दें गी असें फ्ही कोशश करनी ऐ बोलियै ते अपनी जेह्ड़ी डोगरी पहचान ऐ, अपनी जबान जेह्ड़ी डोगरी ऐ, इसी फ्ही दोबारा अपने समाज च मश्हूर ते प्रसिद्ध करना ऐ। होर शब्द तुसेंगी में डोगरी दे सनागा, जि'यां बशकाल, चलैन, त्रांबड़, म्हेरू, पात्तर, निक्खर, थत्थी ते खन्नी। किन्ना अच्छा बोल ऐ एह् खन्नी। अज्ज कुत्थें गेआ, हैनी लभदा। सारे बजुर्ग जेह्ड़े न, इसी अच्छी चाल्ली बोलदे हे। जिस बेल्लै रोटी खान बौंह्दे हे, तां ओह् खन्नी ते लप्परू दा जेह्ड़ा प्रयोग ऐ, ओह् बड़ा हारा करदे हे। आओ, होर शब्द तुसेंगी में सनां, जि'यां मोला, बरोड़ा, त्रिगड़, खुरड़ ते सीसा जां सीसी, पौला। किन्ना मश्हूर शब्द होंदा हा, जे कुसै गी गाल शाल कढदे हे तां पौले दा जेह्ड़ा इस्तेमाल, पौले बोल दा इस्तेमाल बड़ा करदे हे। उंजल, बछैन, त्रड़ालू, बेल्ला। बेल्ला इक ऐसा बोल ऐ जेह्ड़ा टाइम गी दसदा हा। ते टाइम गी अगर कुसै गी दस्सना होंदा हा जां पुच्छना होंदा हा तां आखदे कि केह् बेल्ला होएआ, तां किन्ना अच्छा लगदा हा। पड़ोकल, बेरुजा, टुंब, जि'यां कुसै गी कोई तकलीफ, दर्द अज्ज दे टाइम च होंदी ऐ, ते पराने टाइम च डोगरी जदूं मश्हूर ही जां सारे बोलदे हे, तां एह् आखेआ जंदा हा कि टुंब उट्ठी दी ऐ, मतलब दर्द ऐ जां कोई पीड़ ऐ। ते ओह्दे बाद च ठुड्ड, धुआंखड़, सलूना, परैन, बडला, फुम्मनी ते डुंड। किन्ने प्यारे शब्द हे। और इ'नें शब्दें गी अज्ज अस भुल्ली बैठे दे आं। इ'नें शब्दें गी बड़े हारे लोक, साढ़े डोगरे भ्राऽ जां जेह्ड़े साढ़े स्याने बजुर्ग लोक न, ओह् अज्ज बी बोलदे न। ते केइयें घरें च एह्दा बोलचाल जेह्ड़ा आदान प्रदान होंदा ऐ। पर असें बी एह् कोशश करनी ऐ ते अपनी डोगरी जेह्ड़ी जुबान ऐ, इसी लेइयै अग्गें बधना ऐ। असेंगी कुसै रोकथाम नेईं ऐ कि होर कोई ओह् जुबान नेईं बोली सकदा। तुस जेह्ड़ी मर्जी जुबान बोलो, पर अपनी मां बोली डोगरी गी लेइयै असें सतर्क होने पौना ते इसी सिक्खियै तां गै असेंगी इक पैह्चान थ्होनी ऐ कि वाकया गै अस डोगरे आं। ते इस डोगरी लेई में तुं'दा भ्राऽ बस एही प्रयास च लग्गे दा कि आओ सारे जने मिलियै ते इक कोशश करचै ते अपनी डोगरी जुबान गी दोबारा अपने लाके च, अपने जम्मू क्षेत्र च, अपने डुग्गर क्षेत्र च लोकें बिच लेआचै ते एह्दा आदान प्रदान करचै। मिगी लगदा कि एह् बोल तुसेंगी चंगे लग्गे होने ते जरूर सुनेओ ते रोजमर्रा दी जिंदगी च इं'दा इस्तेमाल जरूर करना ते इस वीडियो गी सुनियै शेयर ते सब्सक्राइब जरूर करना। तुं'दे कोला अग्गें चाह्गा। जै हिंद, जै भारत।